साईं असांखे तहफ़ुज़ खपे, असांखे तंग कयो वञंदा ऐं जेको आहे रोज़ असांजे दर ते अचनि था चवंदा जेको आहे माना तव्हां बांह ॾियो, असां न कई आहे न हुन में इनवॉल्व आहियूं न छा आहियूं, बेगुनाह असांखे तंग था करनि। उन्हनि जा सोट वेठा आहिनि, ॿाहिरि वेठा आहिनि, उन्हनि सां कोन था। मुंहिंजो नालो रायब अली बुर्दी आहे, मां खोसापुर जो रहवासी आहियां, जेको आहे हाजी अला दादा ॻोठ जो। मां पिराले शहर में जेको आहे कारोबार कंदो आहियां, उते बुढ़ा कलाया मुंहिंजा मासात आहिनि, उन्हनि कमु कयो आहे, उहो जेको आहे सो खणी आया आहिनि। छोकिरी हाणे मुड़ी आया, मूंखे चवंदा त जेको असां छोकिरी वापसि कयो, न त असां कुझु बि तव्हांखे करे सघंदा। उन्हनि सां असांजो को तालुक़ु न आहे, न असांजे खाइण पीअण में रहंदो असांजो जेको आहे असां ॻाल्हाईंदा बि न आहिनि, पर उन्हनि पाण बि चयो असां जांच रखी आहे, तव्हां सां उहो न ॻाल्हाईंदा आहिनि। पोइ बि अची मूंखे चयूं बाबा जांच कयो तव्हां। अब जांच असां कहिड़े हिसाब सां कयूं, तव्हां पंहिंजी जांच कयो न, असां हुननि जो वास्तो को बि न आहे, असां उन्हनि कीअं जेको आहे कयूं। असांजो चवण आहे असांखे तहफ़ुज़ खपे, असांजी धमकियूं था ॾियनि, इहो असां माना ग़रीब सां पूरो कंदा आहियूं पंहिंजो, असांखे तंग था कनि अची रोज़ रोज़ अचनि, असां भाइनि खे तंग था करनि, असां पंजनि ई भाइनि खे तंग था करनि। कल्ह बुरड़ा आया, असांखे धमकाए विया आहिनि, चवंदा असां ईअं कंदासीं उहो कंदासीं। बाबा साहिब उन्हनि जा को तालुकात ई न आहे, उन्हनि जा सोट वेठा आहिनि, ॿाहिरि वेठा अथनि, उन्हनि वञनि नथा, तंग असांखे था करनि। ॾिसो नी साईं, ओॾे वञनि कोन था, असांजे था अचनि, असांखे तंग था करनि, बेगुनाह असांखे टार्चर था ॾियनि। बिल्कुलु सही, असांखे तहफ़ुज़ खपे।